हैं? पुलिस। क्या बात है। जय गौ माता की। घणा कंस बैठा धरती माथे जो गायां री जमीन ने खा खार, बेच बेचर खा रिया है। दुनिया की टेंशन मत लेणा, क्योंकि दुनिया तो चढ़ियोड़ा ने भी हंसे और पाळा ने भी। दुनिया दो रंगी है, दुनिया दो रंगी है। आप 80 लाख की ऑडी लेके निकलोगे तो दुनिया सोचेगी, देख रे कत्ता को लोन लियोड़ो है। ध्यान करे, ईरे कांई नयो लोन खुलियो के, 80 लाख की कठूं ले आयो। यार पैदल जाओगे, लिफ्ट लोगे तो सोचेंगे, कांई बात, ईरी गाड़ी कोई सीजर आळा ले गया के? तो दुनिया दोनों मुंडो बोलबाळी है। दुनिया का टेंशन मत लेना। क्या? क्या नाम आपका? क्या बात है। देखो इस बाबू का भाव देखिएगा आप। क्या बोला इसने? 1100 रुपए लेके आया माही गहलोत। और इसने क्या बोला? मेरी गौ माता के लिए पैसे लाया हूं, मेरी गौ माता के लिए। एक बार बाबू के लिए तालियां। क्या नाम आपका? स्कूल जाते हैं आप? कौन सी क्लास में आप? फर्स्ट। हैं? फर्स्ट। अच्छा, पापा जी का नाम? कैलाश। कैलाश, कैलाश जी, बहुत बहुत धन्यवाद। बोलो जय गौ माता की। जय गौ माता की। एक बार और ताली बजाएं बाबू के लिए। धन्यवाद आपको, आपके पूरे परिवार को, आपके पेरेंट्स को, माता पिता को, आपके दादा दादी को, पूरे परिवार को मैं प्रणाम करता हूं। बहुत बहुत धन्यवाद। You are progress in your life, in your education, in your India and all the world. God bless you. Thank you so much. Okay, पक्का पढ़ाई करेंगे आप? बड़ा होके क्या बनेंगे? पुलिस। हैं? पुलिस। क्या बात है। आप बड़े होंगे, पुलिस बनेंगे। किसको पकड़ेंगे? हैं? चोर। अच्छा ठीक, वो तो काम बढ़िया करियो। बड़ा होके पुलिस बनेंगे और केवल केवल चोरों को पकड़ेंगे आप। हाँ, ले आओ, ले आओ। क्या बात है माही, 1 मिनट रुको माही, आपके लिए गिफ्ट लेके आ रहे हैं। गिफ्ट लोगे आप? टॉफी नहीं है, टॉफी नहीं है, चलेगा? नहीं हो, चलेगा ना? ये लो, वहां दे। कंटिन्यू। गांव गांव में जाणो पड़े, लाखों करोड़ों रुपया एक एक रात में भेळा करणा पड़े। कारण कांई हो, क्यों मजबूरी आई है कि लोगां रो धीरे धीरे गौ माता रे प्रति आस्था उठ रही है। लोग गौ माता ने पशु मान रिया। नहीं, शास्त्रों में लिखा, गावो विश्वस्य मातरम, गाय विश्व की माता है, माता थी और माता। इसलिए याद रखें, 7 नवंबर 2021, हाँ, 7 नवंबर 2021, मैं तो कह रहा हूं उनसे, लाइव भी सुन रहे होंगे वो बैठे बैठे, कि जब तक 7 नवंबर को हम लाखों नहीं करोड़ों हिंदुस्तानी रामलीला मैदान में आ रहे हैं, उससे पहले मेरी गौ माता को राष्ट्रमाता घोषित कर देना, वरना मामला और होगा। क्योंकि तेजाजी महाराज गायां वास्ते तलवार उठा सके, पाबूजी महाराज गायां वास्ते भालो उठा सके, महाराणा प्रताप गौ माता वास्ते, हिंदुत्व वास्ते भालो उठा सके, तो गौ माता रा भक्त रामलीला मैदान ने भर भी सके। दूजो दुख है दुनिया में, लोग बूढ़ा ने परणावे। आज बूढ़ा बूढ़ा पाछा परणीज रिया, नवा नवा डीजे आया रे, ए बूढ़ा डोकरा 40, 45, 50 साल का, माथा में डाई करोड़ी रे, बोले एक बार शादी और करेंगे। अरे भला मिनख, काळो पड़ियोड़ा नारेळ, दूजोड़ा में नंबर आवण देलो ही कोनी कांई, कांई हरू वियो है, हैं? थारे कर्मा में दो लिखियोड़ी, तीजी गी परी, अभी मैं कांई करां? और भी तो वेटिंग में खड़ा है। बोले नहीं, एकर तो झलक दिखला जा। मीराबाई लिखे, दूजो दुखड़ो है दुनिया में बूढ़ा ने परणावे, तीजो दुखड़ो है दुनिया में लोग आपरी बेटी ने बेच बेच धन, आपरी बेटी को पैसो ले रिया, बेटी ने बेच रिया, एक घरूं दूजा घर, तीजा घर, चौथा घर, वो समय अबे आयो। ये तीन दुख तो मीराबाई का, और चौथो दुख, चौथो दुख ने थांको ने मीराबाई को, चौथो दुख मेरो। एक दुख म्हारे भी वियो, 1 मिनट भाई, एक दुख म्हारे भी वियो और वो दुख मैं भजन में गा दियो। गावां, म्हाने आवे जण गावां। लेकिन साहब ज्यूं ही वो दुख गायो, अर वो वीडियो वायरल वियो, अर के मोटा मोटा रे कांई एसिडिटी बणी, कांई एसिडिटी बणी, बणनी वाजिब है। वो एसिडिटी क्यों बणी पता आपको? बताऊं क्या आपने? चौथा दुख क्या बताऊं? यदि समझ में आए तो बाद में बताना आपका दुख सही है। यदि मेरा दुख सही लगे आपको तो बाद में ताली बजाना सुनने के बाद कि भाई ओम जी थे जको गा रिया हो, दुख सही है, अर ई दुख को निवारण होणो जरूरी है। चौथो दुख मीराबाई रे नहीं, मेरे हुआ, मैंने गाया भजन में, और लगभग 12 महीने से गा रहा हूं, और घणा गांवां में दुख रो निवेड़ो भी करा दियो है, यार हो रियो है। हाँ भाई, चौथो दुख। चौथो दुखड़ो, चौथो दुखड़ो, चौथो दुखड़ो, हे दुनिया में लोग। समझ में आए तो ताली बजाना, अभी नहीं। यदि आप सच्चे गौ भक्त हैं तो। चौथो दुखड़ो, हे दुनिया में लोग, गायां री गौचर ने दबावे रे। अरे घणा लोग बैठा ना धरती माथे, घणा कंस बैठा धरती माथे जो गायां री जमीन ने खा खार बेच बेचर खा रिया है। अर जको गायां री जमीन ने दबावे, जो गायां री गौचर ने दबावे बांरो कांई वे, वो भी गाऊं के? गा दूं के? डरबा की जरूरत कोनी। क्यों, जो गायों की खाएगा उसका यही हाल होगा। चौथो दुखड़ो, हे दुनिया में लोग, गायां री जमीन ने गौचर ने दबावे रे। ए जी गायां री जमीन पर नीत बिगाड़े, गायां री गौचर पर अरे नीत बिगाड़े, सीधो सीधो वो सीधो बुढ़ाटी में जावे रे, सीधो ये बाने चतुर्दशी बुलावे रे, अरे बाने बुढ़ाटी बुलावे। ए बाबा, ए बुढ़ाटी रा धणी, जको गायां री दबिया बैठा बाने सुबह गाड़ी में घाल बुला ले। यार घणा जणा ने बाबो बुला लिया, ये हकीकत है। मारे कने दिन का घणा फोन आवे, ये रियलिटी है, दिन का धमकियां भी आवे, थने उठा ले, मैं क्यों थने बुढ़ाटी वाळो उठाई, मने तो उठा तो उठा तो उठाई, थने मारो डोकरो चतुरदास जी उठाई। क्योंकि जो सत्य चीज है वो माइक में गाने से डरने की कोई जरूरत नहीं है। क्योंकि ये कोई मैं मेरे पेट के लिए तो नहीं कर रहा हूं, मैं तो गायां वास्ते कर रियो हूं। यार जो गायां री दबार बैठा बाने खुलो चैलेंज दूं, अभी भी मौका है, छोड़ देना, छोड़ देना, वरना राशन कार्ड जाएगा, जाएगा, तुम भी जाओगे, आधार कार्ड को लेके जाओगे। यार भामाशाह कार्ड पड़ा रहेगा तुम्हारा HOSPITL। क्योंकि हगळा कोई एक आदमी रा फैन नहीं हो सके, आलोचक भी है भाई। आदमी रा जिता मित्र है, जिता ही है। बोलो, जोर बोलो ना। दुश्मन भी जरूरी है, क्योंकि विपक्ष भी जरूरी है, आलोचक भी जरूरी है। मारे भी घणा ही है लारे। आ थोड़ी एक मैं भी दूध धोयोड़ा लारे लिया दिया हूं बा। क्या काई लिखे, काई लिखवा दो, लिखवा दो। मैं तो कहूं भगवान थाकी 1000 बर की उम्र करे, लिखो। थे लिखो, थे निरोगा वो, थाको मोबाइल निरोगो वे। मैं तो कहूं सांवरा मारी उम्र भी बाने लगा, मारो रिचार्ज जैसे कोई बाने मोबाइल में छाड़ दे। सोलंकी साहब ने मुझे साफा पहनाया और मुझे बहुत बड़ा गर्व हुआ कि आज मैं इस जोधपुर की पावन धरती, मंडोर की पावन धरती, सूर्य नगरी, the heart of Rajasthan, ये राजस्थान का हृदय है साहब, the heart of Rajasthan from Sun City Jodhpur. आप जिस जगह बैठे हो, ये राजस्थान का हृदय है और एक हृदय पुरुष के हाथों से मेरा स्वागत हुआ, ये मेरे लिए बहुत बड़े गर्व की बात है, मेरे लिए बहुत बड़े गर्व की बात है। और मैं तो भगवान से यही कामना करता हूं, रे सांवरिया, ए सांवरिया, यदि मने ले जाणो भी है ना, अरे मरणो जाणो तो कोई हाथ में कोनी ना। मैं तो मारा भगवान ने, परमपिता परमात्मा ने दिन उगता ही आ ई अरदास करूं, प्रभु यदि मारणो वे तो एड़ो मार। अरे सांवरा, मारणो वे तो एड़ो मार, मने ऐसी दीजे मौत। मारणो वे तो एड़ो मार, मने एड़ी दीजे मौत। अरे जीवता तो दुनिया ताळियां बजावे, मरिया पछे करे चिटकां री जोत। हाँ, अरे मौत देवे तो एड़ी देना, दुनिया लारे नाम याद राखे जी कि फलाण जी कोई आदमी हो, बस। क्योंकि जिंदगी रो कोई भरोसो नहीं है। आपां घरों आया चलार, घरे थोड़ी कह र आया पाछा आ जावां रात का, कई कह र आया वेला, चाबी हाथ ले थे सो जाओ, मैं बारू ताळो दे दूं। घणा जणा बारू लॉक लगा र आया। अरे मैं तो घरों निकळां ने एक ही चीज कह र आवां, सुबह 7:30 बजे तक यदि घरे पूगां, जणे हमज लेणो आईगो। यार 8 बजे जणे हमज लेणो कठी काम आईगो। हाँ, काई भरोसो शरीर को? काई ठा उठूं बीसलपुर बजरियों भरियो डंपर आवे, ठोक्यो बचीड़ कार रे तो पाछो ओ बनाड़। थे खुद मन में होचो, अरे ओम जी आया कार में, बड़गा अखबार में। साहब, शरीर का भरोसा नहीं है। मनवा पंथड़ा दूर, आडी पड़ी रात, अरे ना जाणे क्या होवेला उगते। सुबह की कोई खबर नहीं है, इसलिए जो आज समय मिला अपने को, आज जो देणा जो दे देणा। कोयला गांव में अभी 23 तारीख को जागरण था, 23 तारीख को जागरण, यार बहुत ही ऐतिहासिक जागरण था, पूरे राजस्थान की नजर थी उस जागरण पर। जी जी, सोयला का बहुत ही ऐतिहासिक जागरण था, पूरे राजस्थान की नजर थी सोयला की जागरण पर। बोले सोयला में जागरण नहीं होने देंगे, लेकिन साहब छाती ठोक के जागरण की और राशि आई 56 लाख की। घणी कोशिश करी, धारा 144 लगाई दी, बोले जागरण नी होण दां। मैं कियो अठे दो माथाळो वे जको बंद कराई।